पंहिंजे गुनाहनि ते शर्मिंदा, पंहिंजे गुनाहनि ते पशीमान, मूंखां माफ़ी घुरे ऐं रब सभई माफ़ करे छॾींदो आहे। जो को रोज़ीअ जे करे परेशान, रिस्क जी तंगी जे करे परेशान, अची मूंखे सॾड़ा करे ऐं रब हुन जे लाइ रोज़ीअ जा दरवाज़ा खोले छॾियां। ओ जंहिं अधु राति में अल्लाह जी रहमत मुसलमाननि खे बल्कि हर इंसान खे सॾे पई, हुन राति भी नाबालिग ॿार हिन चंदे ॾींदड़ जे लाइ रुपए खां वठी लख रुपया चंदो ॾींदड़ जे लाइ दुआ पियो घुरे। अल्लाह हिन जी रोज़ीअ में बरकत ॾे, अल्लाह हिन जी सिहत में बरकत ॾे, अल्लाह हिन जी उम्र में बरकत ॾे, अल्लाह हिन जूं सभु परेशानियूं दूर कर। ही दुआऊं पियो ॾे। हा मुंहिंजा दोस्तो, ही मदरसा सलामत त असीं सलामत, ही क़ुरान जा इदारा सलामत त असीं सलामत। हा मुंहिंजा दोस्तो, अल्लाह तो चए इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून। हिन क़ुरान खे नाज़िल मूं रब कयो आहे, हिन जी हिफ़ाज़त जो ज़िम्मो ऐं रब जो ज़िम्मो आहे। मुंहिंजा दोस्तो, हिफ़ाज़त जा खोड़ तरीक़ा हा। अल्लाह कैबतुल्लाह जी हिफ़ाज़त कई नंढड़नि पखियुनि जे ज़रिए सां, अल्लाह ॿिए कंहिं ज़रिए सां बि हिन क़ुरान जी हिफ़ाज़त कराए पिए सघिया, हिन क़ुरान खे महफ़ूज़ बणाए पिए सघिया, हिन क़ुरान जे ज़ेर जी, ज़बर ज़रबर जी, टुके टुके जी, लफ़्ज़ लफ़्ज़ जी, अखर अखर जी हिफ़ाज़त कराए पिए सघिया, कंहिं बि ज़रिए सां कराए पिए सघिया। लेकिन मुंहिंजा दोस्तो, रब पंहिंजे पाक कलाम, जंहिं कलाम जी तिलावत अल्लाह पाण कई आहे, तौरात जी तिलावत अल्लाह नाहे कई, इंजील जी तिलावत अल्लाह नाहे कई, ज़बूर जी तिलावत अल्लाह ना कई। वाहिद आसमानी किताबनि में ही पाक अल्लाह जो कलाम है, क़ुरान हो किताब आहे जंहिंजी तिलावत अल्लाह पाण करे जिब्राइल खे ॿुधाई आहे। जिब्राइल मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दिल मुबारक ते उहा नाज़िल कई आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दिल मां, सीननि मां ही क़ुरान मुंतक़िल थियो आहे। उहे ख़ुशि नसीब सीना जेके पहिरें नंबर ते आहिनि, हिन लिस्ट में, हाफ़िज़नि जी लिस्ट में, क़ुरान जे मुहाफ़िज़, क़ुरान जे निगहबाननि जी लिस्ट में पहिरियां नाला जिन जा अचनि था, पहिरियां नंबर जिन जा अचनि था। वसाबिक़ूनल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीना तबऊहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु। मुहाजिर सहाबा, अंसार सहाबा क़यामत ताईं जेके हिननि जी ताबेदारी कंदा, नबी जे सहाबा जी ताबेदारी करण वारनि जे लाइ जीअं रब जो ऐलान रज़ियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु, हुज़ूर जे मुहाजिर सहाबा जे लाइ जीअं रब जो ऐलान रज़ियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु, हुज़ूर जे अंसार सहाबा जे लाइ वल्लज़ीना तबऊहुम बिइहसान। जो तबको हुआ जेको इन मुहाजिर सहाबा, इन अंसार सहाबा जी क़यादत में हलंदो रहंदो, इन जी ताबेदारी कंदो रहंदो, इन जे नक्शे कदम ते हलंदो रहंदो, रब जो इन जे लाइ बि ऐलान आहे रज़ियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु। हा मुंहिंजा दोस्तो, ही क़ुरान हुज़ूर जी ज़ुबान मां पहिरियां ॿुधण वारा जेके शख़्स आहे, उहे ख़ुशनसीब कन जिन माण्हुनि जा, उन्हनि खे सहाबा चयो वञे थो, हुज़ूर जो शागिर्द चयो वञे थो, हुज़ूर खां बिल मुशाफ़ा फैज़ वठण वारा चयो वञे थो, जिन जे लाइ क़ुरान जो खुलियो ऐलान आहे कुल्लन वअदल्लाहुल हुस्ना। मुंहिंजे नबीअ जा सहाबा अबू बकर सिद्दीक़ खां वठी करे ओ आख़िरी सहाबीअ ताईं मूं रब जो वाइदो आहे कुल्लन वअदल्लाहुल हुस्ना। सभु सहाबी जन्नती आहिनि। पहिरियां क़ुरान जा मुहाफ़िज़ सहाबी आहिनि, हुज़ूर जी ज़ुबान मां क़ुरान खे ॿुधण वारा सहाबी, हुज़ूर जी क़ुरान मां ज़ुबान ॿुधी पंहिंजे सीननि में महफ़ूज़ करण वारा सहाबी। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने खां वठी क़यामत जी सुबुह ताईं इहो सिलसिलो जारी रहंदो, जो हिन क़ुरान जी हिफ़ाज़त जो ज़रियो अल्लाह तबारक व तआला हिन दुनिया में को चूंडियो आहे, तो मुसलमाननि जा बच्चनि जा सीना आहिनि।